अब बेरा हे जम्मो छत्तीसगढ़ के खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखा दनादन खबर के ठिकाना खबर हकन के। प्रदेश भर म टोकन कटाए किसान मन के धान के खरीदी होइस शुरू। धान के खरीदी बर शासन कति ले 3 दिन ला करे गए हे तय। छत्तीसगढ़ म बाढ़त जात हे कोरोना के कहर। राजनांदगांव म चार, कोरबा अउ मुंगेली म मिलिस एक-एक मरीज। प्रदेश म अब एक्टिव केस बाढ़ के होइस 42। कोरबा बलगी के यूपीएससी के तैयारी करइया छात्र निकलिस कोरोना पॉजिटिव। राजधानी एक्सप्रेस ले 13 मई के पहुंचे रहिस बिलासपुर। अब H1 bogie के जम्मो लोगन ला क्वारंटीन करे के हे तैयारी। टोकन कटे किसान मन के धान खरीदी के फैसला म धरमलाल दिहिस प्रतिक्रिया, कहिस भाजपा कति ले बनाए गए दबाव आइस काम, सरकार देरी ले ही सही, फेर किसान मन के हित म लिए हे फैसला। लॉकडाउन 4 के बीच अब प्रदेश भर के पंजीयन कार्यालय म प्रतिदिन होही काम। छत्तीसगढ़ के जम्मो पंजीयन कार्यालय ला हर दिन खोले जाए बर आदेश करे गए जारी। सरकारी ऑफिस मन म अब 50 फीसदी होही कर्मचारी मन के उपस्थिति। राज्य सरकार जारी करिस आदेश, पहिली सिर्फ 33 प्रतिशत ही कर्मचारी ऑफिस आए के रहिस आदेश। महाराष्ट्र ले छत्तीसगढ़ वापिस लहुटत बेरा होइस बड़का हादसा। मजदूर मन के भराए बस अउ ट्रक के बीच होए जबरदस्त भिड़ंत म प्रदेश के दू मजदूर मन के होइस दर्दनाक मौत। प्रदेश म गांव के हर घर म साल 2024 तक पाइपलाइन से पानी के करे जाही सप्लाई। जल जीवन मिशन के तहत मिलही फायदा। केंद्र के योगदान 50 ले बढ़ा के 75 प्रतिशत करे बर सीएम रखिस मांग। रेलवे, एयरपोर्ट अउ पुलिस विभाग म नौकरी लगाए के झांसा देके ठगी करइया ला रायपुर पुलिस करे हे गिरफ्तार। आरोपी के खिलाफ भिलाई, दुर्ग अउ राजनांदगांव म ठगी के कई मामला घलो हवय दर्ज। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम कति ले आरएसएस ऊपर टिप्पणी ले भन्नाइस भाजपा। नेता प्रतिपक्ष ट्वीट करके कहिस, माफी मांगय मरकाम। रायपुर म आरंग के गांव गिधवा म खेत म काम करत बेरा अचानक ट्रैक्टर पलटे ले दू युवक के दब के होइस मौत। मुंगेली म मिलिस कोरोना के एक पॉजिटिव मरीज। जरहागांव थाना क्षेत्र के दसरंगपुर के रामपुर गांव म मिलिस मरीज। युवक आगरा ले लहुटे रहिस अपन गांव। सैंपल के पॉजिटिव पाए जाए म इलाज बर भेजे गइस बिलासपुर। खैरागढ़ म निर्मल त्रिवेणी महाअभियान संगठन द्वारा नगर के सफाई बर महिला मन घलो आइस आघू। बरसात लगे के पहिली नदिया मन के करे जात हे सफाई। बरमकेरा ब्लॉक के ग्राम नवघटा म बायसन याने जंगली भैंसा मन के एक दल अचानक पहुंच गे। जंगल ले दूर ये गांव म जंगली जानवर देख के अफरा तफरी मच गे। आनन फानन गोमर्डा अभ्यारण्य अधीक्षक आर के सिसोदिया, रेंजर सुरेंद्र कुमार, डिप्टी रेंजर हीरालाल नायक पूरा दलबल के साथ पहुंच के गांव वाला मन ला समझाइश दिन अउ बायसन ला नदिया के तीरे तीर वापस ददारपाली तरफ जंगल म पहुंचाइन, जेखर से कोई नुकसान नइ होइस। गर्मी म पानी पिए बर अइसनहा बीच-बीच म जंगली जानवर मन अक्सर भटक के कई बार गांव तक पहुंच जाथे। भीषण गर्मी अउ कोरोना महामारी दुनों ले बचाव बर ग्राम लोधिया म मनरेगा के काम करइया सबो मजदूर मन ल जनपद सदस्य हेमलता रामकुमार नायक द्वारा गमछा वितरण करे गइस। ओखर कहना हे कि एखर से धूप अउ महामारी दुनों ले बचाव होही। राजधानी के बूढ़ा तालाब के विशेष सफाई अभियान म नगरीय व प्रशासन मंत्री शिव डहरिया घलो होइस शामिल। श्रमदान करके बटाइस हाथ, निगम के काम के करिस सराहना। बेमेतरा जिला के परपोड़ी थाना अंतर्गत ग्राम पंचायत बुंदेली के सड़क म भरे रहिथे पानी। अवैया जवैया मन ला होथे परेशानी। सड़क के निर्माण के स्वीकृति होए के बाद भी नइ बन पावत हे सड़क। बलौदाबाजार के बिलाईगढ़ क्षेत्र म 12 बछर के लइका के तालाब म बूड़े ले होइस मौत। लइका के नाम प्रशांत कहार बताए जावत हे। पीएसवी के टिकरीपारा म रहत रहिस। मिले जानकारी के अनुसार मृतक अपन दादी के संग नहाए बर तालाब गए रहिस, उही बेरा ये हादसा हो गइस। रायगढ़ जिला म अब जिला म संचालित देसी अउ विदेशी कुल 46 शराब दुकान अब बिहनिया 8 बजे ले 6 बजे तक खुलही। कलेक्टर द्वारा एखर आदेश जारी कर दे गए हे। ये दुकान पहिली 8 से 4 बजे तक खुलत रहिस, अब 2 घंटा बढ़ा दिए गए हे। राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ म डिप्टी कलेक्टर के ड्राइवर के कोरोना पॉजिटिव होए के जानकारी मिले के बाद जिला के कलेक्टर जयप्रकाश मौर्य द्वारा आगामी आदेश तक ग्राम बेलगांव के अंग्रेजी शराब दुकान ल बंद करे के आदेश जारी करे गइस। कोरोना पॉजिटिव ड्राइवर के संपर्क म अवइया प्रशासन के अधिकारी अउ कर्मचारी मन ल भेजे गइस क्वारंटाइन म। अभी बेरा हे एक ठन छोटकुन ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो, कहूँ जाहू झन। देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36।